बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त तव्हां जन्नत में तेसि ताईं नथा वञी सघो जेसि ताईं ईमान वारा नथा थियो ऐं तव्हां पूरा मोमिन नथा थियो। मिठड़े महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त इस्लाम जी ख़ूबी ऐं कमाल में हीअ बि दाख़िलो आहे त माण्हू फुज़ूल ऐं ग़ैर मुफ़ीद कमनि ऐं ॻाल्हियुनि खां पासीरो हुजे। मिठड़े महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त दीन ख़ैर ख़वाईअ जो नालो आहे। महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान मुबारक आहे त गुस्सो ईमान खे ईअं ख़राबु कंदो आहे जीअं एरियो माखीअ खे ख़राबु कंदो आहे।